भाई हिट हो गेली रे। साला देखा ही तनी कितना बीवर गेले है अगे मैया। बाप रे बाप, बड़ी बीवर जाए था और देखा ही कितना गेले है अभी तक गनवा के। साला हाँ कितना गेनी रे। हेलो बाप रे बाप, अरे बाप रे बाप, कितना बढ़िया गनवा मिक्सिंग कराती ने पीएम बिहारी हमारे। अरे बाप रे बाप, आहा तब मीठा रस घोल के खूब बीवर जा रहे, हिट तो है रे पप्पा गनवाई। अरे पता कर लाल, तब तो गाना हिट हो गलो रे, कितना कमाई पैसा रे? पैसा? हाँ पैसा 1 रुपया ना कमाई लियो है। तो बाडी तोर गाना मार्केट में बजे थोड़े 1 रुपया ना कमाई नहीं ना यार। देख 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 देख, अरे सब कहा थी कि खेसारिया पर मोदी सब गावे तो दू दू ताला मकान खरीद ले है और तू सर कुछ ना कहनी है रे। हैं चल हट, हमरो बैठे दे। त कितना कमाई ना रे? अरे यार 1 रुपया कमाई लियो ना है साला। तो ऐसे पैसा तोरा अइलो हत रे, अकाउंटो में अइलो हत की चेक ना कहनी? साला चेक का घंटा करियो। हाँ हमारे कंपनिया वाले अकाउंट नंबर में लेके है ना, ना आधार कार्ड लेके ना अकाउंट नंबर, खाली गाना गवाइल क्या है और यूट्यूब पर डाल दिल क्या है बापा अकाउंट नंबर। तो तू पैसा भेड़िया कमाई माई से तोरा पते ना, खाली तू गाने गाते रह जमा, कंपनी वाला तोरा लूटते रह जीता हमरा से मिलल करा के। हम रुक जाओ अभी फोन कराइए झामलाल के, गाने के लिए झामलाल। हाँ जा रहे घंटी जा रहे, देख ले। सुना सुना हमरो सुना। हाँ जाए था। हेलो हेलो हाँ प्रणाम सर, हम पदाक्कर लाल बोले थियो। आई सर हम गानवा जे गैलिए हाल ओकर बड़ी बढ़िया बीवर जाते सर, त कहे थलिए ना कि हमारे अकाउंट नंबर ले लू है ना सर, ना आधार कार्ड ले लू हाल, त पैसा कैसे अइते सर? Account number? हाँ अकाउंट नंबर। अरे इतना बढ़िया बीवर जाते ओकरे मतलब पैसा अइते सर। अरे यार तुम कॉपीराइट गाना गाया है और कॉपीराइट पर पैसा नहीं आता है। अच्छा कॉपीराइट पॉपीराइट कुछ हुआ है ये सब हम ना जाने हो। तू हमारे गानवा तो खूब पैसा कमाई, तू हमरा ना दे, तू आए कर दिल के कोची का का साला का कॉपीराइट गाना पर पैसा वैसा नहीं आता है। तुम कॉपीराइट गाना गाए यार, कॉपीराइट गाना गाए तो पहले बताता 1000 ले लिया यार। तोरा लुड़िया दिया ना, यही से न कहते हैं कि बिना पूछले जैसा तैसा स्टूडियो में मत जाओ। तो यही से न कहा या कि 3000 में ऑफर निकाल ले थी उतना अच्छा अच्छा पीएम सर मगाहिया म्यूजिक खिजर सराय में, तो हुमा जाल कर बढ़िया से बढ़िया काम होता। हमरा कहल कर तोरा ये सब काम इतना झकास झकास करवेबो न मगाहिया म्यूजिक में कि पैसा तो था कमा लम ही। अरे यार हम काज नहीं गेलिए भाई। अच्छा कोई बात ना, देखा ही कितना बीवर गेले है, बीमार में जाए दही ना देते पैसा जो ना कितना कमाई था हम पैसा से। देख देख अरे साला हम गान में सो करते रे है, देखे ना बढ़िया से देखे। अरे ना सो करते देखिए तुम मोलम देखी तो पीएम बिहारी लिखी तो हमरो ना सो करे तो पीएम बिहारी भोजपुरिया सॉन्ग कहाँ सो करे तो देखी तो ना सो करे था। ओए पप्पा हम लूट के लिए रे साला गान में सो करते हैं हमार साला उतना बढ़िया व्यू जाए थे। हम अभी कंपनी में फोन कर कहाँ आवे था देखी तो है ना गाने। रुक रुक फोन कर रही हो। हाँ बोलो अब क्या हुआ? हेलो अरे हम पता कर बोले थे जाम भैया। अरे बोले थे हमारी टूबा पर घर में नासो करते उतना बढ़िया बीवर जाए था लाए। अरे यार तुम्हारा गाना से मेरे चैनल पर स्ट्राइक आ गया था इसीलिए उतार दिए हैं। अरे सर बताओ उतना पैसा खर्चा करके कौन आ गए सर। अरे यार 1000 में कॉपीराइट में गाना तुम गाया था, न्यू ट्रैक कहाँ गाएगा तो उतरेगा ना, न्यू ट्रैक आता। यूट्यूब पर से हट गेले सर। तू पहले ना बोल दुअल कि नया ट्रैक गाना गावा। अरे यार बकवास नहीं करो, चलो रखो फोन। नहीं यार, इतना बढ़िया व्यूअर जाए तले मार दिल कस्टराइक का तो कौन कंपनिया वाला गाना पर हमार मैं सब जनत को रे रे। कॉपी है तो मारतो ना। चल अबरी तोरा मगहिया म्यूजिक में बढ़िया बढ़िया गाना गवे वो 3000 में ऑडियो वीडियो के साथ ना न्यू ट्रैक। ना रो ना रो ना रो, अब तोरा बढ़िया बढ़िया गाना गवे वो हमरा से मिल गई ना, टेंशन हम ना लेवल है, जे होले से होला। जी गो भाई हिट गाना उतार गेले यार, अब कोचिंग तोरा करिए। औरो से हिट हिट गवाई वो काहे टेंशन लेती। बजे तले मार्केट में। प्रणाम भैया, गोड़ लगे थियो। हम म्यूजिक डायरेक्टर पीएम बिहारी हियो और ये हमार चेला गौराईलाल यादव हो। ये कॉमेडी बनावे के ही एगो खास बात हलो कि जितना भी भोजपुरी गीतकार सिंगर और मगहिए सब बारे सब के कही थी कि देखा भैया कॉपीराइट गाना गईबा, 200 के डीजे ट्रैक कटा के 2500 के वीडियो बनेबा, 2700 रुपया कुल खर्चा करके एगो गाना गईबा, अब गाना नेट पर चढ़वेबा, अब साला 10 दिन बीबर जाए लगी जब 4 मिलियन 2 मिलियन तो कॉपीराइट आ जाए, स्ट्राइक आ जाइए। तू गाना का करल जाए, उतार देवल जाए फिर, और उतार देवल जाए तक यार घंटा पैसा कमाई होली बताबा। जब कंपनिया वाला ना कमाई तो तुहनी लोग के का दे। यही से हम पीएम बिहारी एगो धमाका ऑफर लेनी है कि देखा भैया न्यू ट्रैक गाना गावा और न्यू वीडियो बनावा और बड़ा कंपनी से चाहे कोई भी कंपनी से लॉन्च करवा, जा तोरा वो 2 रुपया कमाई तो तोरा 2 रुपया दी। अब तू कॉपीराइट गाना पे गए तो कॉपीराइट तो स्ट्राइक आ जाई भैया, कॉपीराइट स्ट्राइक आई, कॉपीराइट आ जाई तो पैसा जब वो ना कमाई तो कोई दूसरा के थोड़ी ना दी। और यूट्यूब के नया नियम हो गया बा क्या कि ये वो गाना के बार बार यूज रीयूज कंटेंट रही ओकर पैसा मिली ना 2021 के अनुसार। यही से पीएम बिहारी ऑफर दिले बा जितना भी गरीब सिंगर चाहे बढ़िया सिंगर जो गावत हुवन भैया एकदम बेनिफिट होगा, एकदम बढ़िया फॉलो ट्रैक आपको मिल जाएगा और वीडियो भी बहुत बढ़िया बना देंगे 3000 में भैया। ऑडियो वीडियो ये ऑफर है 2021 14 जनवरी तक, 2021 14 जनवरी तक। और सभी भोजपुरी समाज के और मगहिया समाज के हैप्पी न्यू ईयर, 9 वर्ष की हार्दिक शुभकामनाएं। और हाँ, हमारा स्टूडियो मगहिया म्यूजिक कहाँ है पता है ना? खिजर सराय बेला रोड में डॉक्टर उपेंद्र कुमार के सामने वाला गलिया में नाम हेल लिया। अब मोबाइल नंबर हम हो 87 89 28 17 47। देखा स्क्रीनवा पर शो करत हो, ओकरे पर कॉल करा ना फटाक से नहीं फोन घुमावा और न्यू ट्रैक पर गाना गावा। कॉपीराइट के छोड़ा झंझट, 200 में का 2700 में जो खड़ा कर 300 रुपया लगा कर नया ट्रैक गावा ना भैया। 14 दिन थे ऑफर भाई, 1 तारीख से स्टार्ट कर दम। गर्दा उड़ा के बड़ा बड़ा कंपनी में लॉन्च कर, कहीं भी करवा सकला है लॉन्च। नमस्कार, प्रणाम।